अरे का बात बा? काहे ऐसन सुखल चुहेरा जैसन मुंह बनैले बारे भोरे भोरे लागता कोनो 20 लाठी मरले बाटे तारा के। हाँ ऐसन मुंह बा तार। अरे यार हमार हालत खराब बाटे। साला ई होली का शरीर के सारा सिस्टम बिगाड़ के धो देले बाटे। दिन भर में 20 बार जाता नहीं होगे, समझे में ना आवता का करी। अरे ऐसन का खा लेले रे कि तहर ऐसन हालत हो गइल बाटे? आए अरे होली के दिन तो आदमी जितना खाए के रहे खैलक, जेकरा घरे जाऊँ वही 2 गो दही बर्रा तो 3 गो दही बर्रा, ओकरा से कोई दिक्कत ना भइल। बाकी जो होलिया के बाद ससुराल चल गई नी, सबसे ज़्यादा ये प्रॉब्लम के बात हो गई। हमार जीव के काल हो गई बाटे। अरे ससुरारी में कैसन जीव के काल रे? सुनले बानी ससुरारी में तो बड़ा सेवा होखेला आदमी के। आए तारा जीव के काल कैसे हो गई? अरे सेवा सत्कार तो इतना भइल कि मत कह कितना भइल। साला सुबह में दही बर्रा, दोपहर के खाना में दही बर्रा, सांझ के दही बर्रा। अरे भाई इतना दही बर्रा खा के आदमी जी कि मर जाई रे। बताओ हद तो तब भ गई जब सवेरे उठा तानी कि चला कुछ अलग चीज़ मिली तो देखा तानी कि सास दही बर्रा निकल तारी। बाप रे बाप, हम जल्दी से चाबी निकलनी गाड़ी के, अब अग्नि सीधे गौरहनी बाजार, वहीं जाके 2 गो पूड़ी या छोला खा के तुरंत गाड़ी चालू करके कहनी कि भाग जल्दी पटना यहाँ से रे बाप, ना तो बर्बाद हो जाइबे। अरे बाप रे बाप, तारा तो मुँह दिलन सा सरल दही बर्रा खिया के। साला हमरो ससुराल जाए के मन रहे, बाकी तार हालत देख के हमार करेजा का बता। अब हम ना जाए ससुराल, जा दो। अरे ना ना पागल बड़े का, अभी मत जाइए, कम से कम 1 महीना तो बिल्कुले मत जा, न तो जाइब तो समझा कि फेरा में फंस गई। ठीक कहलन हमार बाबूजी, यही से हम सब फेरा में ना पड़िले। हम तो होली के दिन का कहनी कि पा भर छुहेरा आधा किलो संतरा लिया के छुहेरा काट देनी आ संतरा के छील के अपन ढेर मानी सजा देनी प्लेट में, और वही से काम हो गई। सेहत के सेहतो बन गई आ पेटो उटो केहू के ना खराब भइल। अच्छा तोहरे छुहेरा के बिया नु दांत तर पड़ गई जुरावन मालिक के। इलेक्शन से पहले ही दांत तुरवा के घूमा तरन डॉक्टर के घरे एन्ने ओन्ने आए। अरे कम से कम छुहेरा किन ले तो ओकर बिया तो निकाल देते, छुहेरा में बियो काट देला है। एकदम भगलोले बारिश का रहते, साफ दिमाग ना काम करता तहार। जब छुहेरा किने जाला तो छुहेरा छील के अलग से तौलेला कि साथे बियो तौलेला। तो जब बिया तौला के साथे आइल बा तो खाए खातिर आदमी साथे काटी नू कि छुहेरवा अलग आ बिया अलग रखी। अरे ना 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 ये काम मत करी हो बबुआ। बाप रे, अगर बिया फेंक देब तो बाप दादा के सारा संपत्ति जे बचावल बा तो बर्बाद हो जाई। बिया ना फेंकी हो। हाँ बर्बाद ना हुई तो का हुई? तहार बाबू जैसन फोकट के कमाई ना नू बा। हाँ साला 1 प्लेट चाट लो तो बड़ा मुश्किल से ओमे ऐसे खोजबा तब जाके 2 गो मिलेला दाना तारा छोला के, ना तो पूरा चाट में खाली पानिए मिलेला। मिर्चाई के लागेला कि घोर के पियावत तारन, आदमी के उल्लू बनावत तारे। आए फोकट के कमाई ना तो का तार बाबू के रे? अच्छा हमार बाबू में तो तेल मसाला हरियर मिर्चाई आ मटर उटर सब लागेला। हाँ मेहनतो लागेला। तहार बाबू में का लागेला रे? साला एगो फोचका, आ वो फोचका में पानी या नीमक डाल के आ बस पब्लिक के चुतिया बनावत तारन, सब आदमी के खियावत तारे। खाली पानी के कमाई है, खाली तहार बाबू हराम के कमाई कमाता रहे। समझ लिए सब पैसा बीमारी में चल जाई, बुझाइल कि ना? हमार बाबू के बहुत मेहनत लागेला चाट बनावे में, बुझाइल कि ना? का कहली सो तो रुक जो जा तानी घर आ बाबू के बतावे तानी, बुझले नु? आज साँझ के तार बाबू के तारा दोनों जानी के लाज जूता ना किया नहीं तो कहियो तांडव आज बुझ जा। अरे भाग यहाँ से, तांडव करिए तांडव। ढेर आइलन तारा जैसन तांडव देखावे वाला, तार बाबू जैसन, बुझाइल कि ना? अरे बाप रे बाप, लगत तो फेर आ गई का रे। आई रे दही बर्रा, हाई रे ससुरारी के दही बर्रा।